माँ, रसोई का करया है। रसोई का करया है, और बाहर एकली लाग रही सै। तो माँ, उसती तो मन्ने ना कही तू लाग जा। तो वा आपे लाग रही सै। आपे लाग रही होगी। आपे लाग रही सै, किमे कर लिया करे, सारा दिन टीका बिंदी लाई खड़ी रहे। तो माँ, इब तो उम्र है ये सब लगाण की, अर जीवे है थारा बेटा, मरया कोनी। बेटा बेटा ना, मेरे नाम का तो थम दोनों मर रहे हो, थमने न्यू कदर ए कोनी है कि माँ के कह सै, के ना कह। माँ, इतनी नफरत क्यां तै करे है, के बिगाड़ दिया हम दोनों ने थारा, अर कदर क्यां तै कोनी करदे? सांझ सवेरे आगे पीछे हांडी जाऊं थारे। तन्ने चिंता सै के किमे, कि माँ तन्ने के है? वा छोटण ती देख, बोलण ते पहली सारो सामान ले ल्या दे है, चाह पाणी। माँ, छोटण ती तो बाद में उठे सै, तड़के उठ के सारा काम तो मैं करूँ सूं। हाँ, करे सै, तेरे ते रसोई आलो कोनी बण्यो सै। तो माँ, आदमी भी देख ले ना घर में कितने सै, थोड़ी थोड़ी ना है, इतने माणसां का खाणा बनाणा आसान थोड़ी है। उन बालकां ने जहर की गोली दे दे, तन्ने अच्छा ना लगदा तो। पाछे किमे काम ना करणा पड़ेगो तन्ने। माँ, मैं के जहर की गोली देण की कहूँ सूं, थम कहो उस हिसाब तै काम की बताऊँ मैं भी। तू बताण नै रहण दे, अर घणी स्यामी ना बोले मेरे, ठीक सै? तू जाणे कोनी मन्ने। ठीक सै माँ। ठीक सै माँ। जो काम है वो बता दो। वो काम सै, इबे काम को बेरा कोनी पाट्यो सै तन्ने के सै। ठीक है, जाऊँ मैं, भेजूँ उसने। भेजूँ सूं उसने। देख, या ए जबान चलाण लागी। मधु। हाँ माँ। ए बेटी, के करे सै? ए माँ, ये गोसे लगाऊं थी, बस पांच चार रह गए। तू एकली क्यों दुखी होया करे, छोड़ दे, ना दुखी होया कर। वा के काम आओगी अपने, वा नौकरानी। माँ, वा घर का कर लेगी, मैं उरे घेर का संभाल लूंगी। ए बेटी, वा आप करी जागी, तू ना दुखी होया कर, मेरी आत्मा रो सै तू काम करे जित। माँ, इतनी टेंशन ना रखा करो मेरी, और नू भी मैं सारा दिन बोर हो जाऊं खाट पे पड़ी पड़ी। लाडो, तू के दुखी करण की सै? तू तो मेरी लाडो बेटी सै, वा आप कर लेगी सारो काम। माँ, मैं मेरा काम तो करूंगी, उसका भरोसा थोड़ी रहूंगी। ना बेटी, तू एकली दुखी ना होया कर, मेरी बेटी ने मैं करवाऊंगी साथ लाग के। माँ, थमने तो सारी उम्र होए ना गई काम करती ने, इब तो हमारी दो दो, हम के काम आवांगे जब भी थमने काम करना पड़ेगा तो। ए बेटी, मेरो के बिगड़्यो सै, मैं तो उसी की उसी पड़ी सूं। फिर भी माँ, बतेरा काम कर लिया, इब थम आराम करया करो और हम काम करांगे थारा आगे आगे। बस ऑर्डर दिया करो इब तो बैठ के। ए बेटी, काम करूंगी, चालती रहूंगी ना, जुड़ जांगी किते। हैं? किमे ना बिगड़्यो सै इबे। कोई ना माँ, इब तो हो गया। ना, चलो। दोनों करांगा, मैं कर दूंगी, तू चल बेटी। बस हो गए ये तो। ना बेटी। पांच चार गोसे रह रहे थे। यो के करे सै तो तू? चलो, हो गया इब तो। ढके भी तू, ए वा ढक देगी। किमे बिजली ना पड़े मेरा, चलो। आ जा। क्या लग रही है? क्या ही करना, बैठी सूं। तू बैठी बैठी काम चला के रोटी राटी बनाई सै कोनी? बना राखी सै रोटी तो। बना रखी सै के? तड़के ही खेत में गया, थोड़े खेत में कोनी लिया बाहर की? बस खेत में आ जाऊं, घर का काम आपे कोना होवे, यो भी करना पड़े मन्ने तड़के उठ के सारा। तन्ने करना पड़े सारा घर का काम? करण मधु रही, वा कोन करे? मधु तो करे ले, पर माँ करण कोन देवे। के बात है? के बात होती? थारी माँ तो खई ची मेरे गेली, तड़के उठ दिला जा बड़बड़ करण, सांझ हो जो है, पर उसका पिटारा बंद कोनी होवे। पर तो बड़बड़ क्यां खातर करे कि भाई काम कम कर दियो, काम करे सै। बात काम की ना होती। तो? बात लिया दिया की है, वा थोड़ी चोखा ठाडा घर की चोखा ले आई, मैं थोड़ा हीणा घर की हूँ, कम ले आई सूं। अरे तो ल्याए ते काम करण आला फर्क पड़े है के? कोई कम लिया आवे, कोई ज्यादा लिया आवे, यो सबका बराबर थोड़ी हो सै। यो तो थारी माँ ने समझाओ, इसा इसा ज्ञान उसने दो, ताकि उनका समझ में आवे। बुद्धि खराब हो रही सै उसकी, कोनी आवे उसका समझ में। सारी हाण का कलेश भी न्यू कहा करे, कलेश मुंह काला कर दिया करे। मुंह काला कोनी, कलेश तो न्यू कहा करे, पड़ोस में भी अच्छा कोनी हो। मणिया माँ का समझ में तो कोनी आवे। ठीक सै, ना आवे, कुइयां तो आवेगी। 12 महीने में कुरड़ी की बावड़ी थी, कदे म्हारी बावड़ेगी। बावड़त की, या तो समझ में तो आओगी, जिस दिन मधु ने सिर पर बैठा लेगी ने, और वा मारेगी उसका ठोकर, जिद समझ में आओगी। हम तो कोन्या कहते जी अपने मुंह तै कोई किसे को ठोकर मारे, पर भगवान करणी उरे आ जा है। इब जो करांगे ना, उरे भुगतनी पड़े है। पहला जन्म लिया करते दूसरा, इब तो इसे जन्म में देख लिया। हाँ। भुगतनी तो उरे पड़े है, सही कही सै, जो इसा करे है ना, उसा भरना पड़ेगा। मन न्यू कहा करे, जिसको सिर पर बैठा ले है ना, वो आदमी सह करे। कोई बात नहीं, आप अपना और तक कुछ भी बुरा कोना करा, माँ बाप से कह लेगी, पर थोड़ा सा समझा दियो फिर भी। समझा, चल मैं कहूंगा, रोटी लिया तू घाल की। ले आऊं। बुढ़ी का भी दिमाग खराब हो लिया। के कहा उसने, खुद समझवानी चाहिए आप भाई। मधु। हाँ। के करण लाग रही है? पानी उबल गया, ठीक है। कर दो बंद एक बार। कर दो। किस तरह चला के छोड़ रखा है यो? मन्ने तो करया कोनी। ले कर दिया बंद। रोटी नहीं लेगा आज खेत में? माँ नाटगी। माँ, क्यां तै नाटगी माँ? बोली, आड़े आ जाएगा, आड़े खा लेगा, कित जागी तू पैदल देण? अच्छा, सब दिन भूखा मरी जाऊं, चल जाएगा काम नू। अरे छोरा। हाँ माँ। कित गया था बेटा तू? खेत में जा रहा था माँ। के खेत में जा रहा था माँ? सारी हाण के खेत में रहेगो तू, वो बडलो के करेगो? तो माँ, भाई भी जा खेत में, इसी बात ना है। अरे मेरली बात थारे समझ में कोनी आऊं के दोनुआं के। ए बेटी, तू ए समझा किमे। माँ, मैं के समझाऊं, इब देख काम तो हमने करणा ही पड़ेगा, वे एकले थोड़ी लागे रहेंगे, हम भी तो घर में रहां हां, खावां हां। माँ, इतना काम हम कोनी करते जितना काम भाई भाभी करे है। मेरली समझ में कोनी आवे के थारे, मैं झूठ बोलूं सूं? वो तड़के ही आके बैठ जा है भीतर बन्नो कने, भाई किमे हाथ ना लगाऊं काम के, थारे समझ में कोनी आवे। मैं ठीक कहूं सूं बेटा, मेरी मान ल्यो थम दोनों। माँ, म्हारे सारी समझ में आ री सै। माँ को तो बेरा नी के हो रहा है, मैं घेर में जा रही थी, उड़े भी न्यूए बोली, बेटी तू काम ना करया कर, वा कर लेगी। तू काम कर लिया कर घणी, माँ की ना मान्या कर। करण लाग रही। अरे मैं बेटा, मन्ने लागे इतनी अच्छी सै। तो माँ, तन्ने वा भी अच्छी लागणी चाहिए, अकेली या है, इसने सर पर ना चढ़ाओ तू। मन्ने तो या लागे सै, मांगण तै पहली चीज दे सै, वा बन्नो भीतर तै तो कोन लिकड़े। माँ, मन्ने सारा बेरा है, इस तै पहला घर में वा ही होगी, हैं? तू उसकी मेर ना लेंदी, इसकी मेर क्यां तै ले ज्यादा? माँ, ये सही कहवै है, आपने तो दोनों बराबर होनी चाहिए। ये तो बेटी किमे कहणो तो कोनी माने, बोलूं जिब सिर पै आवै सै। ये देख लो थम। माँ, रहण दे, पहला इसका म्हारा ब्याह ना होया था, उसे की मेर लिया करती, अक मेरी तो इतनी अच्छी बहू आ रही है, हैं, तन्ने इब बूढ़ी लागण लागी। मन्ने मत समझावे, मैं तेरी माँ सूं, जितनी कहूँ ना उतनी मान लिया करे। ए माँ, इतनी क्यां तै चिल्लाण लाग रही है, उसने सुन के तो बात बढ़ेगी। हाँ। बेटा सुणन दे, मन्ने डर ना लगे उसका, काम का तो हाथ लगावे कोनी। माँ, मैं खेत में आता हूँ, रोटी खा लेण दे शांति से। ले, मैं जा, घाल ले। घाल के ल्या बेटी रोटी। घाल के ले। अर मैं भी हांड के आऊं सूं भाई। किसके जागी? घर ने बैठी रह। जा, रोटी खा ले। खा ले। लड़ाई तै सिवा और किमे काम ए कोनी। हाँ, ये बहू कड़ जाया ही? किते ना बहू, गोसे थाप के ही। अच्छा। तै किन्ने जा है? मैं तो बस घेर में जाके आई। अच्छा, और ठीक सै ना? हाँ, ठीक सै। हाँ, ये तेरी सासू तो बहुत खतरनाक, थारे में तो बहुत भेदभाव करे। नहीं, नहीं, ना, ठीक राखां हमने तो, क्या हो गया? तेरी सासू तो बेबे बहुत खतरनाक, थारे में तो दोनों में बहुत भेदभाव राखे। ना ए बेबे मनीषा, इसी तो कोई बात कोनी, तन्ने कौन कहा था? ना ए, इसमें कहणा के, हमने के बेरा कोनी, म्हारे घर ते ही आवाज आण लाग रही, और तू के छुपावे सै? छुपाए के किसी ने बेरा ना पाटे, आजकल दीवारां के कान हो सै, हमने सारा बेरा सै। ए बावली, तू भी गलतफहमी में आगी। मेरी सासू का तो बोल ऊंचा है और पड़ोसियां ने नू लागे जणू इनके घर में तो लड़ाई हो रही सै। ठीक सै बेबे, ना माने तो, तू तो इब आई सै 4-5 साल तै, अर मन्ने आई नै आड़े 14-15 साल होगे, तेरी सासू के करतूत देखदी आणी, बेरा सै गाम का सत्य किसा कार व्यवहार राखे सै। ए कोई ना, किसे का सुभाव हो जा ना तो लाग्या ही करे, पर मेरी सासू तो घणी अच्छी ढाल राखे बेबे। ठीक सै बेबे, अच्छी ढाल राखे सै, मन्ने सारा बेरा सै, लेकिन म्हारे के लागे सै, थारे घर की बात, तम सुलझोगे। कोई ना, चली जा, कदे तेरे लिए छो में ना आ जा। ना बेबे, मेरी तो कोनी, मन्ने तो अपनी दाऊ राखे सै। ठीक सै। बता, बता, माँ तो इतनी बार नू कहांगे, माँ थोड़ी आराम तै बोल्या कर, लोग सुणे हैं, अपनी बेइज्जती होवे है, पर माँ ने समझावे कौन है? आए, भुंडे थोबड़े आली, कुई लिकड़ के गई थी तू? क्या हो गया माँ? क्या हो गया माँ? 15 मिनट को काम हो, उन तू 2 घंटा में करे सै। माँ, सारा पथवारा साफ करके आई हूँ, और गोसे पलट के आई हूँ, और गोबर थाप के आई हूँ। अर माँ, इतना काम करूंगी, टाइम तो लगेगा। देख राखी सै मन्ने, किसी कमेरी सै तू, तू काम तै बचती हांडी जा सै। माँ, तो सारी हाण मेरे पीछे क्यां तै पड़ी रह सै? सारा दिन तो घर का काम करूँ, बाहर का करूँ, फिर भी मन्ने सुणाई जाओ हो। पीछे भी मैं ही पड़ू सूं, सर पे चढ़ गई तू जमा। इमे सर पे चढ़ने वाली तो कोई बात कोन्या। सर पे तो जो चढ़ रहा है ना, वो दिखण लाग रहा है। कोड कितना चढ़ रहा है। मुंह कर ले, बोलती है, वा बहू कोनी के, हैं? माँ, बहू तो मैं भी होंगी, अक वा न्यारी सै, बस फर्क कितना है। तन्ने तो ये भुंडो मुंह करणो, आ फर्क इतना सै माँ, तन्ने साचली बात कह दी हूँ ना जी, तू ऊपर बोलण लाग जा सै। ठीक सै माँ, जुकर थामने ठीक लागे। मेरा तो दिन ही सुणन के आ रहे सै, सुण ल्यूंगी। सुणन वाला काम करे तू, काम करया करे बखत तै उठ के ने। चाल दिखावे सै ढूंढ उरे। अब के बढ़ गयो, कहूं सूं श्यामी बोलण लाग जा सै, सर पे चढ़ गी री बात सै, बावली बाठू मेरी बात कोन माने भाई। हद होगी भाई इनका आगे तो। माँ। हाँ। सो क्यां गई? तो के करूं? सोवण ने मेरे दो दो बहू आ रही, सोऊंगी वा एक तेरली बन्नो ने सुवा दी, मैं तो जमा ठाण में बठा दी। के बात है माँ, सारी हाण छो में क्यां तै आई रह सै तू? भाई, थमने मैं छो में लागूंगी दोनों जने बीरां ने। के बात है? के बात है? बा, एक काम खातर 2-2 घंटा लगावे। अरे किम समझा ले उसने, अर आज तो भाई मेरे स्यामी बोली बा, अर मारण भाजे से। तेरे कन मारण भाजी माँ, इसी बात तो कोन लागी मने। तन्ने क्यों लागे थी भाई? तन्ने तो माँ की सारी बात भूंडी लागी, तन्ने तो वा सर पे बैठा राखी, वा अच्छी लागे से। तेरे कन मारण भाजी माँ? हाँ, मेरे कन नी। जो मारण भाजी ने, तो मैं उससे जाके बात करूंगा। तेरी औकात कोनी, तू तो रांड को गुलाम हो रह्यो से। इसी बात क्यां तर करे से माँ? इब तू न्यू कह बा अच्छी लागे से तने, तू अच्छी कोन लागदी के तने? कोनी लागू मैं तो। अरे चुप रहा करो थामी मेरे आगे। ऊंची क्यां तर बोले से माँ, गाल के स्यामी बैठी से, कम ते कम आराम ते तो बोले। अगर थमने गाल की फिक्र से ना, तो काम करया करो रांडी रंडवा, वे दोनों धणी बीर लाग रहा धंधो करण ने। हाय माँ, राहुल के घणा करे से काम, रात अर दिन खेत में तो मैं भी लाग्या रहूं सूं, अर वा घर ने वा लागी रहे से तेली बोड़िया, अर काम में तो कसर वा भी कोन छोड़े माँ। तन्ने तो वा खूब सर पे बैठा राखी से, उसको तन कसर क्यां कोन दिखे, वा कसर कोन छोड़े खाण में अर पहरण में भाई। खाण पीण का तो माँ टाबर से, हैं? रे क्यों शर्म बाज रही से तेरी? ये शर्म के बाज रही से माँ, भाई सासू न से तू, कम ते कम यो होना चाहिए भाई बहू सुथरी लागे मेरी। काम कर कर पहरो, जिस सुथरी लाग्या करी, मने ऊंची मत बुलवावे छोरा तू। भाई ऊंची बोलने वाला तो माँ काम करे से तू। तू न्यू कर, मेरा पंडो छोड़ दे, चले जा, वो बीनणी कन भीतर बड़ जा बेटा जाकिन। ए, भीतर कड़े बड़ जा, रात दिन तो लागे रहूं सूं खेत में, न्यू कह से भीतर बड़ जा, तू भी ऊंचो बोलने वाला काम करे से माँ। छोरा सर पे ना बोले। मेरी बात सुन, या जो ऊंची बोले से ना, अर मेरे आली करे से, दोनों भाइयों मन पड़वाओगी तू। मेरे ओड़ ते थामी कट्ठा चिपक जाओ, मैं तो हक की बात कहूँ सूं थामने, मेरी गलती क्यों दिखे से? दिखण ला रही, सीधी दिखे से। मैं तेरे धर दूंगी। धर देगी। चल दे उरे ते तू, घणा भाषण मत ठोका उरे। देखियो चौधरी। समझ में आवे कोनी। बोल, बहू न छोरा तो भाई दोनों हाथां ते जा लिया ये तो। कविता। हाँ। के करण लाग री से? कुछ ना। वो माँ के कहती? के कहती? न्यू कहती, बोली मेरे मारण भाजी आज। मैं मारण भाजी हूँ? हाँ। बल्कि माँ मारण भाजी आज मेरे। मन्ने तो न्यू कहती, बोली मेरे मारण भाजी। आपका दिमाग खराब तो नहीं हो रहा? कदे ऊंची भी बोली हूँ मैं? मारना तो बहुत दूर की बात है। ऊंची तो कोन बोली, मन्ने बेरा मन्ने भी से, मनी भी के करूं, जिसका उंगल का जामेड़ा सूं। मानोगे सारी, हैं? मानू कोनी, मानू तो हिसाब की मानूंगो। बात किमे कोन्या थी, लड़ाई थी, वा तो बताई कोन्या। थम खेत में गए, जब गेली प्लाट में गई थी मैं, कितनी देर लगी मन्ने, बस वाही बात है। टाइम तो कोन लाग्या, 10-15 मिनट लागी थी सारी, वाही बात लेके लड़ाई से की। 10-15 मिनट तो लगी भी कोन्या थी पूरी, सारा घेर संगवा के आई थी। और मन्ने के कहो, थारे ती के कहंदी कोन्या। कह से, मन्ने बेरा से। राहुल ते और मधु ते ज्यादा काम करां सां आपां। पण फिर भी आज भी मन्ने कहेगी न्यू, बोले रांडे रंडो बैठा रहो छो। कहेगी, अपना ब्योंत कम से, उनका थोड़ा ठाडा से, वे अच्छे लागे से। अरे ठाडा ब्योंत से तो आपका खांगा वे। हाँ। ये मधु का गाम आला से ने, जे ज्यादा से उनकन तो आप ही थोड़ी देंगा की। आप ही तो फ्री के नौकर थे रे, हाँ। खेत में कमाण ने तू से, घरां कमाण ने मैं सूं। माँ के बेमतलब काफी दूर बढ़ रहा सही हो। कोई ना, समझा दिया करो, थोड़ा बहुत समझे तो। पर समझे कोन्या, बुढ़ापा में दिमाग हाल रहा है इसका। समझे कोनी, मैं न्यू कही थी, मैं गाल के सामने बैठी से, इसते बोली, न्यू बोली, इसते भी ऊंची बोलूंगी। फिर तो हम राहुल ते अर मधु ते बात करके देख लियो एक बारी। मधु ते तो मैं के बात करूं, मैं राहुल ते बात करूंगा, पूछूंगा उसने। एक बात और बताऊं, गली में बेरा पाटन लग गया कि इनके घर में सारी हाण रोला रहा है। तू गली गली की बात करे से, सारा गाम में बेरा बावली, किसी कली आ री से। मन्ने के करा, किसने कह दिया, मारेगी। आज भाई उसकी माँ मिली थी मेरे ती। हाँ। वा भी कहती है, तेरी सासू इतनी भुंडी ढाल बोले से। बात तो घणी टाली, पर के टाले से, सारा गाम जाने है, माँ किसी की भली है। ना जिसी होगी उसी दिखेगी, टाले टाला थोड़ी से। किसे ते मिलकर चल है, तो कोई अच्छा बतावे। अच्छा बताओगा। ठीक से, करूँ मैं तो काम, नहीं फिर आ जाओगी ताती सीळी। हाँ, तो जागी वैसे काम से उसका। चा बनाइए कॉफी। आहो। मधु। हाँ माँ। के करे से बेटी? किमे ना, सब्जी बनाऊं थी। हाँ, ये सब्जी बना, वा कित गई? भीतर काम लाग रही होगी माँ वा। ये वा भीतर के काम करे से बेटी तड़के की? पड़ी होगी बेड के ऊपर। माँ, कित्ते कोनी पड़ी, बेचारी इब तो घेर का करके आई थी, इब आके पड़ी है घर। मधु, बेटी थारे समझ में कोनी आ, मैं तो थारी मेर ले ले की छक ली, अर थामी वो की मेर ले ले की कोन धापो, के करके मानोगा? माँ, इसमें मेर की कौन सी बात है? इब काम तो करे ही है, थम सारी हाण न्यू कही जाओ हो, क्या है काम का हाथ कोन लगांदी? तेरे के करवा दियो उसने? करवाण लाग रही, सारा घेर का करका हुआ, और मैं किमे घर का संभालण लाग रही। कोन को, तू उसकी मेर ले, मेरी कोन सुना, तेरा के करवा दियो? माँ, किसी बावली बात करण लाग रहे हो? कौन किसका के करवावैगा? ए बेटी, कोनी समझे तू तो। मैं देखूं सूं वा के करे सै पड़ी पड़ी, तू कोनी माने मेरी बात। माँ, रहण दे। मैं देखूंगी भीतर। मैं रहण दे कोनी, वा सर पे बैठा ली तने। उस कन काम ले लिया कर घोड़ी कने, मैं देखूं सूं। भाई। हाँ राहुल। किस जगह है? अरे, वो बाजार में जाके आया था, वो खल सामट रही है। अच्छा। वो लेके आया था एक बोरी। लो, ये कपास वाले रुपये आ लिए अपने। कपास वाले रुपये वाले तो ठीक सै। हाँ। रुपया मन्ने दे है, जब माँ ने बेरा पाट गयो ने, तो वा कांस करेगी? भाई, जितने रुपया हर बार आवे, मैं तो थारे ते ही देऊं सूं। अरे, तू तो मेरे ताई दे है, तू तो ठीक सै। मन्ने माँ ने समझा लिया यार कि म्हारी मानने कोनी वा। भाई, माँ का कोनी अकल लागे। हाँ, कितनी भी समझावांगे, ना मानती। मानने कोनी, फिर तेरे पर मधु पर मन सै, तामी यार किम समझाओगा तो मान जाएगी। मन्ने अर तेरी भाभी ने तो न्यू ठोकरां में राखे सै। भाई, माँ घणी बार धमका ली, ना मानती। अरे न्यू कह रहे, बड्डे बेटे की थोड़ी बहुत शर्म हो सै, बड्डा वाली आणी कोनी उसके यार। आपणी कोनी मानना, एक काम करां, मामा धोरे फोन कर द्यां, तो थोड़ी बहुत वो समझा जा तो किमें। हाँ, मामा ने बुला ल्यां। और के, न्यू तो बात बना कोनी, न्यू तो यार थारा गैली पूरी दो बात राखे है। हम के पता न्यारा कमावां हां, अर मैं तो इतना किमें कहता ही कोनी, हैं? थम सारी हाण खेत में लागे रहो, वो तो भाभी सारा डांगरां करे। 10 बर कह ली उसने, माँ उस तै काम कम कोन करां हमी। न्यू ले देख राख्या सै जिसा करो सो तामी। चलो भाई। एक तो पड़ोस में और सारा गाम में यार तू तू करवा दी। हाँ, वो भाभी भी कहो थी मरते तो। हाँ। न्यू ले राहुल थारा घर ना तो सारी हाण रोला माची राखा है। बा बताओ तो तेरे लिए भाभी ने भी अभी मिली थी वा, गाल में वा साली माँ। अच्छा। न्यू बोली, तो मैं तो कहूँ था उनते भाभी ते, मखा किसे का तो जामण हो जा, अर किसे के पीछे ता जा, मखा या के हाथ की बात हो है। मैं कहा, आज यार बड्डा स्याणा के नाम से बालकां ने समझाया करें, या यार ऊं राखण ला रही सै। ठीक सै, फिर जाओ तो हम लियाओ खल है। मैं लेके आऊँ सूं, बताइए। ठीक सै, मैं लेकर और तेरी नहीं माने ना, मधु ने कह दिए। ना, मधु तो के कहूँगा, मैं समझा दूंगा ले। तो फिर फोन मामा कन तू करेगा कि मैं करूँ? कर दूंगा, कर दूंगा फोन। अच्छा, फोन कर दिए। ठीक। और ये बताइए ना ने। हाँ। के कर रहा है मधु? किमे ना बे, पोछा मारूंगी। ना, ना, तू क्यां तै मारे, मैं मार लूंगी। ए, मैं कर लूंगी, कोई दिक्कत कोनी। ना बेबे, तू तो आराम कर, जे तेरी सासू फेर देख लेगी, मन्ने फेर सुनावेगी, अक मेरी बहू के फूल से हाथ हैं, कदे मैले हो जा फर्श पर घिस के। आए, तू किसी बात करण लाग रही है? सासू तो तेरी भी है, के मेरी एकली की है? ना, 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 या तेरा गलतफहमी है कि सासू मेरी है। मेरी सासू कोनी, सासू तो वा लोडो तेरी ही है। क्यों, तन्ने तो काख में राखे, मन्ने ठोकरां पे। आए देख कविता बेबे, बात तो तेरी अर माँ की हुई आज तक, मन्ने तो तेरे तै कदे भी कुछ कोनी कही, फिर तू मेरे ते इस ढाल बात क्यां तै करे है? तेरी भी किमे न किमे साजिश पावेगी, नी वा एकली तो इतना कोनी बोल सके। ना बेबे, या तो तेरे गलतफहमी हो रही है। मन्ने तो आज तक माँ जब भी तेरे पर गुस्सा करे है ना, माँ ती ये कही है, पर तू ये गलत सोचण लाग रही है बेबे। गलत ना सोचदी मैं मधु, जिसा अपना माहौल चल रहा है ना, उसके हिसाब से सही बोलूं हूँ तो मैं, पर तन्ने गलत लागू हूँ। मन्ने तो देख कती भी गलत कोन लागदी। माँ भी थोड़ी देर पहला तेरे धोरे आई होगी, जब भी नाटी थी मैं माँ ने, अक बेचारी इब्बे घेर का काम करके आई है, कोनी मानदी, फिर मैं के करूं? ठीक है बेबे, मेरी तो किस्मत सै, गरीब घर की जो होगी, और तू ठाडा घर की। ल्या, मैं मार लूंगी पोछा। इसी माड़ी बात ना करे, और मैं मार लूंगी पोछा। देख, तू तो सारा दिन हो गया काम करदी ना, थक गई होगी, तू आराम कर ले, मैं आप कर लूंगी सारा काम। या चीज तन्ने दिखा है, माँ ने तो कोन दिखदी। के बात होगी? के बात होगी? वो है माँ की बात, तुमने के बेरा कोनी। रो क्या तो हो? बस किस्मत में जिसका रोना लिख जा, वो और कर भी के सका राहुल। क्यों, क्या हो गया ऐसा? कुछ कोनी हो रहा। वो के था, माँ मेरे धोरे आई थी, मैं भीतर सब्जी बनाने लाग रही थी, बोली, "तू क्यां तै बनावे है, वा कर लेगी।" और या न्यू सोचे है, मैं माँ के साथ हूँ, इसे इसे ताने मारण में। ना भाभी, हम थारे गेली सां, हमने के दिखता कोनी। जे थामने दिखे तो तेरी माँ ने समझाओ और दिन रात मेरे गेल पड़ी रहे हो। बेबे, बहुत समझावां हां, ये भी समझाऊं, मैं भी समझाऊं हूँ। फिर करां के, उसको कोनी समझ में आंदी माँ के। समझाया बाद में तो ना, डांगर भी सुधर जाया करे। और कहना बात तो। मेरी बात सुन भाभी, थम चिंता ना करो, मैं इब मामा धोरे फोन करूंगा। हाँ। भाई भी कहा था मेरे ते, बोला भाई थारे पास समझाई, समझा लो, इब कित जा रही है माँ? बेरा कोनी मन्ने तो, जब इसे धोरे जान की कहती, इस धोरे जाके गई होगी की। बैठ जाओ थामी, मैं पोछा मार दूं। ए, भाभी, मैं मार दूंगी। हम और काम कर लियो, पोछा मारन लाग रही थी। इसने सारा काम कर लिया, थक रही है। कोई बात नहीं, मेरा के बिगड़ा था? क्यों भाभी? तू क्या आदमी कोनी? ना, इंसान होती ना तो घर में इज्जत हो जाती। भाभी, हम तो तेरी इज्जत करां हां, भाई की नहीं करते इज्जत, वो बता। हम तो करो। थारी मेर कोन लेंदे के? हैं? तो फिर तू हमने अलग क्यां तै मान रही है? अलग मैं ना मान रही, यो भेदभाव भी माँ ए करवा रही सै। तो फिर हम के न्यारे हां, नू बता, तू और तेरा भाई एक के पेट के हो गए। एक के पेट के हैं, तो हम तो सारी समझां हां, जब भी थारी मेर लेवां, हमने बेरा है सही गलत के होण लाग रहा है। तू चिंता ना कर बेबे, देख मामा आया पाछा ना, सब ठीक हो जाएगा। माँ के भी समझ में आ जाएगी कि गलत कर रही है तेरे साथ बहुत घणा। जे समझ में आ जाए तो अच्छी बात है, नहीं कर उजड़ ज्याणी, देर को लग। ठीक सै, कल मामा ने बुलाऊंगा मैं, हैं? ठीक है। चलो थम भी बैठो, मैं रोटी खा लूंगी। पोछा मार। ले मैं मार दूं। ना, मैं मार दूं, चल आ जा, आराम कर ले तू थोड़ी देर। मास्टर जी, किन्ने गए? और सतीश है? क्या हाल है? राम राम। राम राम, राम राम। सुना। ठीक सै, वो फीस पैसे वाला के जिक्र था? फीस वाला जिक्र तो तन्ने बेरा है भाई, फीस तो देख जमा करवानी ही पड़ेगी, आगे टेस्ट भी तो होंगे बालकां के। गेल की तो क्लियर होगी अपनी। गेल की क्लियर कड़े रह रही है, दो महीने रह रही है भाई। ये दो महीने ही रहेगी। हाँ, नहीं, वो फीस नहीं दोगे ना, तो फिर आगे बालकां ने दिक्कत आओगी। वो थारी सलाह है, आपस का ना, काम। अगले महीने में कर देंगे इसको माड़ी जी। के बात? तंगी है इसको माड़ी। तंगी के बात? हाँ। फसल कोई कम हुई है? ना, फसल के बस कोनी, भा कोन था इबकै, किमे दे भी कोनी इबकै, बाड़ी बूड़ी नहीं पड़ी। अच्छा, फिर यार तो छोरा बता दे मन्ने, कोई बात कोनी, तू क्यों भाज्या? ना, मखा जा आवां, आज छुट्टी सै मखा। और सुना? घर ही पाओगा। ठीक है। भाई, घरां तो तन्ने बेरा ही है, एतवार सै, या तो बात ठीक सै। फिर घरां के रहण दे, सरकार का काम, ये वो के नाम हाँ, ये के तन्ने न्यू कहेंगे आगे एतवार सै, आज भी आवना सै भाई तन्ने। अरे एतवार नहीं, बुला ले हैं। बुला तो ले, ले, हाँ, तो कोई नहीं, इलेक्शन का टाइम। सरकारी नौकरी 24 घंटे ही है, किसी टाइम भी बुला ले। ये भी हम इलेक्शन की तैयारी कोनी होने लाग रही, ये आज बुला राखी। हाँ, सुल्तानपुर ड्यूटी है। तो थोड़ा पढ़ाई में ठीक ठाक सै? पढ़ाई में ठीक सै, फिर थोड़ा ध्यान दिया कर भाई। ध्यान ही रोट खाकड़ हो रहा, के ध्यान दे, न्यू बताओ। भाई सतीश, न्यू है, अक म्हारे धोरै तो ठीक सै ले बैठे रहे, वो बात तो ठीक सै, हम पढ़ावां भी हां। ना। फिर जब तक माँ बाप घरां केयर नहीं करां ना बालक की। ना करां हां, पूछ ले हां। हाँ। ये बाप समझदार हो रे। या बात रही, फोन आ गया यार, किसका है? अच्छा, ठीक है। ओ, राहुल का है। बैठे रहो, के बात है? चाय बनवा दे, हाँ। ना, चाय कोनी पीऊँ, मन्ने खेत में जाना पड़ेगा। हेलो। राम राम। राम राम राहुल। हाँ। हाँ बेटा, ठीक सै? हाँ, ठीक सूं, हाँ, ठीक सूं। हाँ, ठीक ठाक भाई, तेरी सुना। अच्छा, जागे के स्कूल में? ना, आज एतवार, रात ने बेरा कोनी। हाँ। हाँ। ना, फिर वो एक्स्ट्रा क्लास लगा के आया था, लड़का गया तो ये पेपर का। अरे, एक्स्ट्रा कोनी, ये वोट बाट वाला सिस्टम चल रहा है ना। हाँ। आज उमरा सुल्तानपुर जहाँ ड्यूटी है उड़ा। अच्छा। तो के बात? मामा, मैं लोगों था, ये वो घर ना ही हो। घर ना है? हाँ। के प्रोग्राम करा है? हाँ, प्रोग्राम में है। अच्छा। हाँ। साची बता। हाँ, साची, उरा आओगे जब मैं बताऊंगा। आज कई दिन हो गए था, हमने आए भी ना हो। अच्छा। और क्या? चलो ठीक सै बेटा, आऊंगा फिर। आज तो कोनी आया जा। बाबा, आज जाना था। आज तो भाई फिर ही फिलहाल तो सुल्तानपुर जाऊंगा, उसके आंदे नहीं तेरे तो आ जाऊँ सांझ ने। चलो फिर, आइयो जरूर। ठीक सै। हाँ, अगर आज नहीं आया तो कल पक्का आइयो, याद करके। जरूर आऊंगा। ले, तेरा मामा सतीश जी बैठे हैं, बात कर ले। ले, कर ले। छोरा, कर दे बात। हेलो। राम राम। राम राम। ठीक सो के? हाँ, ठीक ठाक, अपनी सुनाओ। किस तरह बुला रहे हो आज? बस, आगे थे न्यू ही। उसके कालू के, वो तो ठीक करवा रहे हो आप, शिकायत है? ना, शिकायत कोनी। बस वहीं पर। शिकायत तो ज्यादा क्या करता है? ना, शिकायत क्या ही करा दी, बस ये फीस पैस बूझ लिया, माफ की ताकि पड़े। अच्छा, घर आए दे दो फीस है? ना, पूछ लिया, मगर कोई पीछे की ध्यान कोनी रह रही, कोनी खेती बाड़ी का ऐसा काम 6 महीना में दिया करा ये। हाँ। और बीच में एक बजे गया था तो रह रही थी, मगर पूछना कितने की। तो आप भी मार जाओगे, डाल दे को नहीं, के बात है? टाइम तो कोनी, खेत में जाना ही, लैन जोड़नी, और ये वहाँ की, कोई तो पड़ा होगा मामा। ये वहाँ की पड़े पड़े। हैं? अरे बात तो जीवा है, मेरा बाबू तो मरा होगा। ना मरे क्या थी, क्यों मारो इब पहले? ना तो मेरा बाबू जी को। ना। चलो ठीक सै मामा, है? हाँ ठीक है, मार देंगे गेड़ा, टाइम लगा जी। ठीक है। हाँ? ठीक है। ठीक है। वो गेड़ा मार दियो। तो चल, चलां फिर आज, हैं? की चलां? के बात हुई? सारे मेरे गैल बैठ मोटरसाइकिल पर दोनों जने चलां। नहा लिया। ठीक है सतीश, मैं भी लेट होने लग रहा हूँ फिर। ठीक है मास्टर जी, जाए वो। ठीक है सतीश, फिर चाय तो पीवो घणी। ना, चाय कोनी पीऊँ बस। चलो। ठीक है। लेट हो जाओगे फिर, हैं? हाँ, ठीक है। जाओ। सुना है के? भाई। राहुल। हाँ, मैं न्यू कहूँ था, किल्ले तो बुआ दिए। बुआ दिए। और वो बीज तो ना पहुंचा। बीज तो मैं उसमें सर, अपना मनदीप सै ना, हाँ। उसमें सोसाइटी में सै मैनेजर। अच्छा। उससे बात कर रखी है। वो अपना आप भेज देगा? ना, भेज तो कोन्या देगा, जाना पड़ेगा। अरे, मैं बताऊंगी बेटा तने, बीज क्यां देगो? यो बन्नो ते छिकेगो जिद नै, भीतर ते तो कोन लिकड़ी। उल्टी बात क्यां तै करी जा माँ सारी हाण तू? देख ले, तू खड़े होंदी भी सिर पे बोले सै यो। माँ, इतनी सोच क्यां तै राख्या करे तू? हम दोनों भाई मिलकर काम करण लाग रहे हैं ना। मैं तेरे भला की कहूँ बेटा। भला, इतना भला ना करे तू म्हारा। तो हम ही कौन सा बुरा सोचां सां, मिलके काम करदा होगा दोनों। भाई किम करा वो कर ले, मैं तो तेरे ताई के जागी। क्यों? कित्ते कोन जाना तने? घर नै बैठ जा। रे तू भी रोकण लग गयो, मैं तो जाऊं। करड़ा काम सै, हांडण तै फुर्सत और किम्मे काम में कोनी। हांडण हांडण की सोची जा। जाण दे मेरे, रहूं तो उस ताई सावित्री कन जाया वारिया। मेरी बात सुन, मामा आओगा, फोन आया था। अच्छा। कल मेरी बात होई थी, के बात हो ली थी? मामू आवर, आवर जे बुला ले, रिया ही जांदी उस साथी लड़ेगी। मैं उरे हूँ, आ तन्ने कोनी जाना। अब आज के चला जाइए यार, एक और लिया, फिर और लेके आओ तो। मनदीप कने? हाँ, अगर वो टेम लागे तो पाछो चला जाइए। ना, वो तो न्यू कहा था, जिस दिन वो आधार नंबर भेज दिए, हाँ। और वो चढ़ा के न्यू फोन कर दूंगा मैं तेरे को। फिर तो कोई दिक्कत है कोनी, भेज दे वो तो फोन ते। बात हो ली थी मनदीप ते मेरी। और कोन जाना किते भी। अरे ले, मैं उसने देखूं। कोई, कोई ताई आउण की कहता मामा? आ जाए थोड़ी देर में। ठीक सै? ठीक सै भैया। और मैं जाऊं सूं एक बार। ना, ना जावे। अरे उरे सूं। हाँ, उरे बैठ जा। हाँ। राहुल है, बिट्टू है, कड़ै गए सारे? हाँ भाई। हाँ है, ठीक सै तू? मैं तो ठीक सूं, तू न्यू किस तरह एकदम बताई भी कोनी। हाँ है, के बात? मैं बाण के न्यू बिना बताया नहीं सकदा। रा तो सके, फोन फान भी कोन करे मन्ने तो, और तन्ने भी कोन बताई भाई, मैं आऊँ सूं के ना आऊँ। ए, फोन तन्ने कोनी करया, राहुल ने करया था। बोला, मामा कई दिन होए चक्कर मारे, आ जा। मखा, भाई आ जा, के बात सै? राम राम मामा। राम राम, राम राम, राहुल। आ जा, बैठ जा बेटा। और तन्ने बताई भी कोनी। क्या की? कि मामा कन फोन कर्यो है, बुलाया आए, तो इसी चोर बोर क्यों हो रही है? के बात होगी? घर का है तो सूं मैं भी, के दूसरा सूं आ गया तो? अरे, मैं तो बूझूं सूं भाई। बोलना के लागे मामा, नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते, नमस्ते। और ठीक हो भाई? हाँ मामा, ठीक है, तुम ठीक हो? हाँ भाई, ठीक ठाक। हाय, बिट्टू। चाय बना लेगा नहीं, ठीक ना, बूझे जा। अरे बिट्टू, के बात सै? बहू नै आके राजी खुशी बूझी है, पायां कै हाथ लाया सै, बना देगी चा, के बूझणी पड़े सै। पायां कै हाथ लगाऊं सी, हाँ। मन्ने बेरो सै। राम राम मामा। राम राम, राम राम। सोमबीर, आजा, बैठ जा। और ठीक सो के? हाँ, ठीक ठाक भाई। के बात? भाभी, बना ले चा। चा बना ले जा। वा कड़ै है रे? मामा रे, क्या ठीक सै की? हाँ, तेरी मम्मी ठीक सै भाई, तेरे भाई भी जमा ठीक ठाक सै, थारी सुनाओ। बस बढ़िया सै। मन्ने तो किमे ठीक ठाक कोन लागदे, बिट्टू भी किमे ओपरी ओपरी ही बोल रहा है। ना रे भाई, दाऊ सारा ठीक सै, राजी खुशी। मामा। हाँ। मैं ठीक कोनी। तू ठीक कोनी? हाँ। तेरे क्या हो गया? मेरी माँ भी ठीक सै, सारे ठीक सै। मामा नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। और ठीक है मधु? हाँ, ठीक है। चलो। अरे, तेरे क्या हो गया भाई? मामा, बात इसी है, मैं होऊंगा न्यारा। न्यारा होगा? के बात होगी? किमे बात कोनी भाई, यो तो हो रह्यो है बावळो, कोई न्यारो कोनी हो म्हारे। मैं बावळा हो रहा हूँ माँ। हाँ। ठीक सै फिर। मामा, मेरी बात सुनो। हाँ। ये मेरी भाई, भाभी। ना, हाँ। कोन पीऊँ। सारा सामान म्हारा बरते हैं। थारा बरते हैं? हाँ, इनके गैली मेरी पार कोन पड़े। ले रुक जा। यो अपना पराया का तो सोचण लागे, तुम दोनों भाई ठीक ठाक रह रहे, तुमने सोचनी सोचना पड़ा मामा, ये म्हारा काबिल सै भी के, न्यू बता। थारा काबिल कोनी? हाँ। अरे दोनों भाई सो तमे। मेरी बात सुन भाई माँ। हाँ। तू रह के सोमबीर धोरै, हम तो अपने बहनी जाकर रह लेंगे। भाई तो तू रुक रे। तू के फैसलो करे भाई, मेरो जी करेगो इन्ने रहूंगी मैं तो। कि ना, हम तो राखां ए कोन तने। अच्छा। हाँ। अरे मैं तो थारी मेर में बावली होगी, क्यों कोनी रखो? क्यों बावली हो रही तू? एक मिनट, के कहा है तू? मेर में? मैं न्यू कहूँ सूं, पाळ्या सै, पोस्या सै भाई। मामा, बात या सै, यो भाई तो लागे भुंडा, मैं लागूं अच्छा, मेरी बहू धन ल्या रही सै, बेटा में फर्क कर रही मेरी माँ। बिट्टू, आए, या के सुणूं हूँ मैं? भाई, तन्ने बेरो कोनी मेरो? मैं तो तेरी भाण सूं। मन्ने तो बेरा है, मेरी भाण सै, जिबे तो कहूँ हूँ, अक या सोच कित तै आएगी? अपने माँ बाप ने शिक्षा तो कदे दी ए कोनी। और दूसरी बात, तू मेरा भी नाम बदनाम करागी। अक यो पवन सो मास्टर बन रहा है, लोगां ने शिक्षा देण हांड रहा, इसकी भाण देख के करण रही है। भाई, बात सै न्यू, बहू ने बोलूं जिब सर पै आवै सै, अरे या बोले कोनी, बस बात या ए सै, मेरे आली कौन सी बात सै? तो या सर पे क्यों आवै भाई? पर आने वाली बात मेरी सुन मामा, या बतावैगी ना ताली बोड़िया, और मैं बताऊंगा तो भुंडा लागूंगा। मधु सै, इन राहुल सै, अन तै बूझ लो जा कदे सिर पर बोली हो तो। माँ, ना तो या तेरे तै किमे कहंदी भाभी, तू लिकड़े थोड़ी राखे सै। क्यां का लोभ सै तन्नै? बिट्टू, ना बेबे। मेरी बात सुण, हम न्यारे हो जावांगे, जब कित जाके बड़ेगी तू, तन्नै ये राखेंगे, पड़ोसी ना होवे। ना बेटा, या बात कोनी करया करे हैं। अर मधु, तू बता बेटा, के बात सै? मधु, बता बेटी। बात या है मामा, जो ये बताण लाग रहे हैं। सारी गलती मेरी माँ की सै। बिट्टू, बेबे देख, या बात तेरी जमा गलत सै। भाई, इननै तो एको कर राख्यो सै। मन्नै घर तै काढ दो, ठीक बेटी? ए छोरी। बात कोनी माँ, गलत सोचण लाग रही हो। मेरी बात सुण, जे इन्ना एका कर राख्या है ना, तो भी तन्नै खुश होणा चाहिए, दोनों भाई एक तो सै, फिर तू न्यारी क्यों? अरे मन्नै यो राखण, यो राखै, मैं कित जा? माँ, तन्नै किते कोनी जाणा, अर हम राखांगे, हम किते, बस हम तो न्यू कहां हां, थोड़े से प्यार तै रह लो मामा, काम करणा तो हम दोनों दुराणी जिठाणी बतेरी हां। देख, या बहू के सुथरी बोलण लाग रही है। या बहू तेरे आगे सुथरी बोले है, मेरे सिर पे बैठे है। माँ, ये तो समझ जा। ये भी क्या लिकड़े। सुधर जा माँ, सुधर जा। मामा, थाम मेरा कसूर बताओ। तड़के 4 बजे उठ के सारा काम संगवाऊं हूँ, 11-12 ही बज जा हैं मन्नै, जद पैर में जुत्ती घले है मेरा। मामा, मेरी बात सुण, मधु तै पूछ ले, अक फर्क राखे है, कोनी राखती। राहुल, तू के कहे, मधु नै बूझ लूं, मधु नै के बूझ लूं? बेबे, ये तेरा काम अच्छा कोनी। सोच के देख, तेरे दो ही तो छोरे हैं, घणे तो कोनी, ना तेरे सर पर धणी। अर इन छोर्यां तू अलग अलग पाड़ देगी, फिर कड़ै टूक खागी। अर भाई पवन। हाँ। मेरी गलती होगी थी, अर मैं तो धन के चक्कर में आंधी हो रही थी। अर इब पाछे दोनों बेटियां बरोबर मानूंगी मैं, कुण सी में दुबात कोन करूँ। और बेटा, थामने भी एक सार मानूंगी, मेरी गलती होगी, हाथ जोड़ूं। ए लाडो, या बात तो तेरी ठीक सै। अर धन की बात सुण ले तू, जब बहू धन भी ल्याई है ना, तो वा धन तो बहू बरतेगी, तू तो बरतण तै रही। अरे या समझ में आगी माँ, तेरे माँ बाप तो मिलावण को हो सै, भाइयां भाइयां मन में फर्क हो जा, माँ बाप समझाया करें। अर मेरी बेबे, इन दोनों बालकां नै अर दोनों बहुआं नै इसा ढाल राख, अक लोग न्यू कहवैं, अक देख रांड लुगाई थी अर अपणा घर सुथरा चला रही है। मामा, मेरी माँ दिखा रही थारे लिए मरोड़। म्हारी मरोड़? हाँ। आए, के मरोड़ दिखावे बे? मेरी बात सुण, हम तो महीने में, 20 दिन में, 6 महीने में कदे मिलणे आ सकां। दूसरी बात, इसा घर किसे का कोनी, अक जो बाहण बेटी नै घरां राख लेगा। भाई, मन्नै घणी शर्मिंदा ना करो, मैं मेरी गलती मानू सूं अर मन्नै साचली बात बता दी, मेरे याए घमंड थो। चलो ठीक सै बेबे, तेरे समझ में आएगी ना, तो अपणे बालकां में रह अर हंसी खुशी तै रह, मौज कर। बेटी, मैं तेरे आगे भी गलती मानू, मेरी गलती होगी, तू परेशान भाई। चल, तेरे तो समझ में आगी, ये बोल और समझा दे। भाइयो, तमने भी समझाणा चाहवां हां, अगर जे दो बेटा अर दो बहू हो, चाहे बेटे बहू कहे भी हो, उननै सारयां नै एक समान राखो, उननै दूर दूर ना करो। माँ बाप का तो फर्ज हो है, अर माँ बाप तो स्याणे समझदार हो सै, वो तो सारा कुणबा नै एक राख्या करै। जब वे पाड़ण लागे, तो फिर कौण है मिलाणिया? कोई मिलाणिया कोनी। जिस घर में माँ अगर मान ले आपस में बहुआं में बालकां में फर्क करण लागी, चाहे बाप हो चाहे कोई भी हो बड्डा स्याणा, हम न्यू कोनी कहंदे माँ में ज्यादा जिम्मेवारी हो, बड्डा भाई हो उसकी भी जिम्मेवारी हो है। तो इस जिम्मेवारी नै निभाओ सुथरा ढाल। और इसी के साथ जय जवान, जय किसान। जय भारत, जय श्री श्याम।